ਕਿੱਥੋਂ ਦੇ ਚਾਚਾ ਹੈ ਹੈਰ ਗੁਲਾਬ ਜੀ ਰੋਵਾਂਗੇ ਨਹੀਂ ਹੈ ਜੀ ਰੋਵਾਂਗੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਨਹੀਂ ਜੀ ਨਹੀਂ ਰਾਜੇ ਰਾਜੇ ਰਾਜਾ ਅਮਾਨਤ ਕਿਹੜੇ ਦਾ ਅੱਛਾ ਕੀ ਪਾਉਂਦੇ ਆ ਆਪਣੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸਾਮ ਹੁੰਦੇ खोया पिस्ता बादाम वाली करी सोगी वाली इलाची वाली खालस खोए की कुल्फी कुल्फी एक बारी खाओ ते बार बार आई गर्मी की बहार है इलाची बादाम पिस्ता पाके कुल्फी कितनी प्यार है एक बारी खाओ पे जन देख के नाले कुल्फी 10 रुपए की पीर पे भी पीर पे भी लेकिन कुल्फी खबर